पंहिंजा ड्रामे जी नई अपडेट में तव्हां सभिनी पहिरीं प्यारनि खे दिलि वारनि खे सिंधी भेण खे ख़ुशि आमदीद। दोस्तो अॼु रिव्यू कंदासीं मेगा सोप सीरियल पंहिंजावरी, जंहिंजा अचण वारा एपिसोड ज़बरदस्त सनसनीखेज़ थियण वारा आहिनि। जी हाँ दोस्तो, अचण वारे एपिसोडनि में हाणे तव्हां ॾिसंदो त जीअं चाकर खान ॾिठो तव्हां घर शादी करे पहुतो ऐं उन में हाणे बग़ावत शुरू थी वई आहे। हाणे हसीना बेगम चप पइजी वई आहे चाकर खान जी घरवारी ते बि। चाकर खान त पहिरीं पंहिंजी घरवारी यानी सांवल जी भेण खे ॿुधाए छॾियो तव्हां मुंहिंजे घर में वॾे में वॾो तव्हांजो दुश्मन केरु आहे, हसीना बेगम आहे। बहरहाल इहो बि तव्हांखे ख़्यालु रखिणो आहे ऐं तव्हांखे हीअ बि ख़्यालु रखिणो आहे त हीअ मुंहिंजे बाबा जी बेवा आहे, इहो बि ख़्यालु रखिणो आहे। पर छा कयां, हाणे उनखे इहा टेंशन आहे हाणे, छो त चाकर खान जी घरवारी जेका आहे उहा हिकु सबिर वारी औरत आहे। उहा तकड़ि न कंदी हसीना जा जेका ॾुख ग़म, हसीना जेको उनखे ज़लीलो ख़ुआर कंदी उहो चाकर खान खे न ॿुधाईंदी ऐं चाकर खान बर्दाश्त कंदो, हू ख़ुदि बर्दाश्त कंदी, लेकिन हसीना इन शइ जो फ़क़्ती तौर ते फ़ाइदो वठंदी। अॻिते हसीना खे पोइ ख़बर पवंदी। बाक़ी दोस्तो हुन जाबर हाणे हैदर इस्तेमालु कंदो, यानी उनखे सौट सांवल जे सौट खे वॾो इस्तेमालु करे उनखे फसाईंदो, सांवल जे ख़िलाफ़ु या चाकर जे ख़िलाफ़ु को न को गेम खेॾण वारो आहे।